अरे साहब, म्हारा खेत पे लाश पड़ी है, असो लगे कई का ने मार दियो। क्या लाश पड़ी है? जल्दी बता, कहाँ आना है? ये घर का होण भी है नी, इत्ता मान का पटेल बन गया है, कुआ पे तो आके झांकेगा ही नी, सारो गोबर पानी म्हारे ही करनो पड़े। अरे बाप रे, यो कौन मरी पड़्यो म्हारा खेत पे? अब कई करूँ यार, सीआईडी के फोन लगाऊँ। अरे, फोन किसका आ रिया? हेलो। अरे साहब, म्हारा खेत पे लाश पड़ी है, असो लगे कई का ने मार दियो। क्या लाश पड़ी है? जल्दी बता, कहाँ आना है? अरे साहब, अपना सुजालपुर से 4 किलोमीटर दूर ही है रामगढ़ गांव। वहाँ की जगह मंगूबा का खेत का बगल में म्हारो खेत है, वही रोड पे मिल जाऊंगा मैं, तमे आ जाओ। ठीक ठीक, हम अभी आए। हाँ ठीक ठीक साहब, जल्दी आ जाओ। अभिजीत, गाड़ी स्टार्ट करो जल्दी, रामगढ़ में खून हो गया है। ठीक है सर। अरे गाड़ी स्टार्ट करो, क्या हो गया? सर, स्टार्ट ही नहीं हो रही गाड़ी, क्या करूं? अरे इस गाड़ी को अभी खराब होना था। अभिजीत, तुम गाड़ी को ठीक कराओ जब तक हम निकलते हैं। दया, दरवाजा तोड़। दया, गाड़ी उठा। दया, गाड़ी चला। अरे साहब, मुझे कम आती है, आप ही चलाओ। बस तुझे गेट ही तोड़ना आता है और किसी काम का नहीं है तू। चल बैठ पीछे। अपन रामगढ़ तो आ गया है, अब मंगूबा का कुआ की ओर पूछ लां अपन। क्यों दादा, अपना गांव मंगूबा को कुओ किने के? भैया, मंगूबा को गांव बाहर है, सीधे चल जाओ। हाओ दादा। रुको, रुको दादा, रुको, रुको। भैया, थोड़ो कच्चो पड़ेगो यार, थोड़ो। हाँ दादा, ठीक है, ठीक है। कब तक आएगा यार? गांव बाहर आ गया यार, पर मंगूबा को कुओ नी मिल रियो, कहाँ है? इना छोरा से पूछां यार। अरे नाना, यहाँ तो। हाँ दादा होन, कई होगो? अरे थारे दादा होन दिख रिया हम, साहब होन है हम। ओ थारी, तम साहब होन है, तम माल में कई कर रिया? अरे हम सीआईडी से हैं, हमें पहला केस ऐसा मिला है जिसमें हम माले माल घूमना पड़ रहा है। अच्छा, तो म्हारे कासर बुलायो? अरे बेटा, तू यो बता कि थारा गांव में मंगूबा को कुओ कहाँ है? हम पूरा गांव में पूछता पूछता फिर रिया है यार। अरे साहब होन, तम कच्चो रस्तो सीधो चल जाओ, जो मंगूबा कुआ पे जाएगो। पर हो कई गो साहब? अरे वहां से एक फोन आयो कि कुआ पे लाश पड़ी है, उसी केस के सिलसिले में जा रहे हैं हम। साहब, मतलब खून हो गया? अरे धीरे बोल, कोई सुन लेगा। सुन लेगा तो क्या हो जाएगो? मैं चलूँ मंगूबा कुआ पे। अरे चुप, तू गांव में कोई से मत कीजे, नहीं तो वहाँ फोकट की भीड़ लग जाएगी। और तू तो आ मत जाजे, नहीं तो कातिल थारे बना दूंगा मैं। लो, कह के मैं चलूँ मंगूबा कुआ पे। क्यों रे, तूने फोन लगाया था क्या? अरे नहीं, नहीं भैया, मैंने कोई फोन नहीं लगाया। अरे पता नहीं, इसी गांव वाले ने फोन लगाया था हमारे पास कि हमारे खेत पे लाश पड़ी है। हम तो परेशान हो गए गांव में घूमते घूमते यार, अभी तक पता ही नहीं मिला उनका। अरे भैया होन, लाश तो म्हारे खेत पे पड़ी है और फोन मैंने ही लगायो थो, पर है कौन तम? तू हमें नहीं जानता है? अरे हम सीआईडी से हैं। अरे साहब, तम सीआईडी से हैं? तो तमारी कार कहाँ है? अन तमारा पीछे जो तीन चार आदमी रहे, वी कहाँ? अरे हम गाड़ी में बैठ के चाय पी रहा था, जसो ही थारो फोन आयो, असी हमने चाय फेंकी और गाड़ी स्टार्ट करी। ओका बाद कई बताऊं यार। कई बताऊं, जब गाड़ी स्टार्ट हो गई थी तो गाड़ी लेके आनी थी नी साहब। अरे पूरी बात तो सुन, वो गाड़ी स्टार्ट नहीं हो रही थी, हम पच पच के रह गया, तो उनके सबके हम छोड़ आया, दया और दोई आ गया हम। तू तो या बता लाश कां पड़ी, दिमाग मत लगा थारो एडवांस। अरे ठीक है, ठीक है साहब, चलो। अरे सुन तो, यहाँ से कितनी दूर है लाश? अरे साहब, यो तो मंगूबा को खेत है, इसे बगल आलो खेत अपनो है, थोड़ी दूर है बस। चल बैठ गाड़ी पे। अरे दया, इनी बार तो गजब को केस मिलियो रे, मेरे मेर चलनो पड़ रियो यार। वो तो अच्छे रो गाड़ी खराब हो गई है, नहीं तो ओके मेरे मेर कसे चलाता यार। अरे और कितनी दूर जानो पड़ेगो? अरे साहब, बस थोड़ी दूर और। रोको, रोको साहब, ये रही लाश सर। दया, कुछ तो गड़बड़ है। साहब, गड़बड़ तो है, दरवाजा तोड़ दूं क्या? अरे, जद देखो जद दरवाजो तोड़ने की सूझे बस। थारे माल में कां को दरवाजो मिलेगो? और क्यों रे, लाश से किसी ने हाथ तो नहीं लगाया? अरे नी नी साहब, मैंने लाश से हाथ नी लगाओ, मैं तो गोबर फेंकबे जा रियो थो, फिर अचानक से म्हारे लाश दिखी, तो मैंने तमें फोन लगा दियो। अच्छा करा तूने लाश से हाथ नहीं लगाया। दया, लाश की पूरी तरह से तलाशी ले। ठीक है सर। अरे मैंने थार से एका माथा में जुआं देखबा की थोड़ी की, एकी तलाशी लेबा की की है, तलाशी ले एकी। ठीक है साहब। अरे साहब, अब क्यों मारा यार? अरे दया, इनको क्या ठंड के लिए थोड़ी लाए हैं, इनको पेर ले, नहीं तो तू ही फंस जाएगा इस केस में। अरे सर, मैं तो भूल ही गया था। साहब, इस पे तो कहीं भी घाव के निशान नहीं है। आखिर ये मरा तो मरा कैसे? कुछ तो गड़बड़ है दया। अरे सर, मुझे पता चल गया कि इसको किसने मारा है। अरे वाह दया, तूने पता कर लिया इसको किसने मारा? हाँ सर, इसको है ना, इसके कातिल ने मारा है। इधर आ। अबे उसी कातिल को तो ढूंढने आए अपन, चल उसको ढूंढे। तू ऐसा कर, आसपास की तलाशी ले, कुछ तो सबूत मिलेगा। कभी कभी तो मुझे इस पे शक होता है। क्यों रे, जब यो खून हुओ तो जब तू कहाँ थो? नहीं, नहीं साहब, मैं नहीं था यहाँ पे, मैं तो गोबर फेंक रहा था। माँ कसम साहब, मैंने नहीं मारा, मुझ पे शक मत करो। हाँ ठीक है, ठीक है, ज्यादा फड़फड़ मत कर, कुछ तो गड़बड़ है। क्यों रे, या दारू की बाटल एका कने कहाँ से आई? अरे म्हारे कई मालूम साहब, मैंने की नहीं, मैं तो गोबर फेंक रियो थो। म्हारे तो असो लगे रात में तमने दोई ने बैठ के दारू पी होएगी, और जब एके ज्यादा नशो हो गयो हो, जद तूने एके मार दियो होएगो। अरे साहब, मैं दारू वारू से हाथ नी लगाऊं और मैंने नी मारियो कसम से इना भैया के। अरे यो खेत तो थारो है नी, फिर यो थारा खेत पे आके क्यों मरियो? बताए कि नी बताए? अरे साहब, म्हारे कई मालूम कि म्हारा खेत पे आके कसे मरियो यो। हम सब तो घरे रहा, मैं ही हूँ दोनों गोबर फेंकबे बस। इने खून नी करियो तो फिर खून करियो केने? कई तो गड़बड़ है यार। अरे दया, कई मिलियो नी मिलियो, कुसे माका मार रियो है? सर, कुछ भी नहीं मिला। साहब, मैं जाऊँ, म्हारे घरे काम है। अरे तू कहाँ जाए, म्हारे तो पूरो शक थार पे जा रियो है। जब तक यो पूरो केस सोल्व नी हो जाए नी, जब तक यहाँ से जाए कोई नी कोई भी। चलो बैठो है लाइन से। आखिर एको खून हुओ तो हुओ कसे? ए ला माचिस दे रे। अरे दया, माचिस दे के। माचिस दे रे इसको। के के? अरे के? क्यों रे, तू तो मर गयो थो नी? अरे मैं मरियो नी थो रे, राते ज्यादा दारू पी ली थी तो मैं नी सो गो थो। दया, पकड़ तो एके।